अस्सलामुअलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। ए पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चओ त छा असीं अल्लाह खे छॾे इन्हनि खे पुकारियो जेके असांखे न की नफ़ो ॾेई सघनि था न की नुक़सान। ऐं जॾहिं त अल्लाह असांखे सिधी राह ॾेखारी आहे त छा हाणे असीं वरी पोएं पहिरें गुमराही ॾांहुं फिरी वञूं ऐं पंहिंजो हाल उन जहिड़ो करियूं जंहिंखे शैताननि ज़मीन में यानी बरपट में काए हैरान ऐं परेशान कयो हुजे। उन भटकियल खे के साथी हिदायत जे रस्ते ॾांहुं सॾे रहिया हुजनि त असां ॾांहुं अच ऐं हीअ सिधी राह अथई ऐं उहो उन राह ॾांहुं न अचे। ए पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खेनि चयो त असल हिदायत ऐं रहनुमाई त सिर्फ़ अल्लाह जी हिदायत आहे ऐं असांखे त जहाननि जे पालणहार जी फरमाबरदारी जो हुकुम कयो वियो आहे ऐं हीअ पिण त निमाज़ क़ाइम कयो ऐं उन जी यानी अल्लाह जी नाफरमानी खां ॾियो। ऐं यादि रखो त उहो ई आहे जंहिं ॾांहुं तव्हां सभु कठा कया वेंदो यानी जमा कया वेंदो ऐं उहो ई आहे जंहिं आसमाननि ऐं ज़मीन खे बरहक़ ख़लक़ियो यानी मसलिहत ऐं हिकमत सां पैदा कयो ऐं हशर बर्पा करण लाइ जंहिं ॾींहुं हू हुकुम कंदो त थी पओ त थी पवंदो। संदसि हर सुखुन यानी ॻाल्हि या फरमानी हक़ आहे ऐं उन ई ॾींहुं संदसि बादशाही हूंदी जंहिं ॾींहुं सूर फूकियो वेंदो। हू गुज ऐं ज़ाहिर जो ॼाणींदड़ आहे। हू कमाल हिकमत वारो ऐं हर शइ खां चङी तरह बाख़बर आहे। संदसि हर हुकुम इल्म ऐं हिकमत ते मुबनी आहे। ऐं यादि करियो तॾहिं इब्राहिम पंहिंजे पीउ आज़र खे चयो हो त छा तूं उन्हनि बुतनि खे महबूद थो करे वठी? बेशक आऊं तोखे ऐं तुंहिंजी क़ौम खे क़दरी गुमराही में थो ॾिसां। ऐं अहिड़ी तरह असां इब्राहिम खे आसमाननि ऐं ज़मीन जी बादशाही जो निज़ाम ॾेखारियो जीअं हू पुख़्ते यकीन कंदड़नि मां थिए। जॾहिं मथिस राति छाइजी वई त हुन हिकु तारो ॾिठो चयाईं त हीउ मुंहिंजो रब आहे। पर जॾहिं उहो तारो लही वियो त चवण लॻो त मूंखे लही वेंदड़ यानी वहामदड़ ऐं गुरूब थींदड़ पसंदि न आहीं छाकाणि त रब जी ज़ात लाइ में हुअण ज़रूरी आहे। वरी जॾहिं चंड खे चमकंदड़ ॾिठाई त चयाईं त हीउ मुंहिंजो रब आहे। जॾहिं उहो बि लही वियो त चयाईं त जेकॾहिं मुंहिंजे रब मुंहिंजी रहनुमाई न कई हुजे हा त आऊं ज़रूर गुमराह माण्हुनि मां थी पवां हा। वरी सुबुह जो सिज खे रोशन ॾिठाई त चयाईं त हीउ मुंहिंजो रब आहे। हीउ सभ खां वॾो बि ऐं वधीक रोशन आहे। पर जॾहिं उहो बि गुरूब थी वियो त चयाईं ए मुंहिंजी क़ौम अमी जिन बुतनि सितारनि ऐं ॿियनि महबूदनि खे अल्लाह सां शरीक करियो था उहे सभु ज़वाल पज़ीर ऐं गैर पाइदार आहिनि। ऐं उन्हनि खां बेशक बेज़ार रहिया। बेशक मूं त यकतरफ़ो थी जो रुख उन ई हस्तीअ ॾांहुं कयो आहे जंहिं आसमाननि ऐं ज़मीन खे जोड़ियो आहे ऐं आऊं मुशरिकनि मां बिन न आहियां। ऐं संदसि क़ौम उन ई नज़रिए तौहीद ते सांस झगड़ो कयो। इब्राहिम चयो छा मां अल्लाह जी वहदानियत बाबति मूंसां झगड़ो करियो था? हालांकि हुन मूंखे यकीनन हिदायत जी राह नसीब कई आहे। आऊं उन खां नथो डिॼां जिन खे तव्हां सांस शरीक करियो था। उहे मूंखे कहिड़ो नुक़सान रसाईंदा सिवाय उन जे जेको मुंहिंजो रब चाहे। मुंहिंजे रब जो इल्म हर शइ ते हावी आहे। छा पोइ तव्हां नसीहत नथा वठो? ऐं आऊं तव्हांजे उन्हनि हथरादू ऐं बातिल खुदाउनि खां कीअं डिॼां जिन खे अव्हां अल्लाह जो शरीक करियो था जॾहिं अव्हां उन ॻाल्हि खां बि नथा डिॼो जो हक़ीक़ी अल्लाह सां ॿिया शरीक करियो था जिन लाइ अल्लाह तव्हां ते को बि दलील या सबूत न लाथो आहे। ऐं मूंखे ॿुधायो त सही असां ॿिन्ही जमायतुनि मां केरु अमन जो वधीक हक़दार आहे जेको हक़ीक़ी अल्लाह खे मञे या कूड़नि खुदानि खे यानी मोमिन या मुशरिक? मूंखे उन जो जवाब ॾियो जेकॾहिं तव्हां ॼाणो था यानी जेकॾहिं तव्हांखे इल्म या ॼाण ऐं बसीरत आहे। पोइ जिन ईमान आंदो ऐं पंहिंजे ईमान खे उन शिरक सां न गॾायाऊं यानी मिलायाऊं उन्हनि लाइ अमन आहे। उहे ई हिदायत वारा आहिनि।